लातीनी अमेरिका जी इनकलाबी धरती क्यूबा अमेरिकी साम्राज्य जे अखियुनि में अखियूं विझी ॾिसंदड़ उन इनकलाबियुनि जी नगरी आहे जिन सच सूंहं ऐं इंसानी बराबरी जे आदर्श खे पंहिंजे सचे इनकलाबी पंहिंजी सॼी ज़िंदगी अर्पे छॾी। क्यूबा जे इनकलाब जे सरवाण फिडल कास्त्रो ऐं चे गवेरा जी बेमिसाल किरदार खे किथे थो फरामोश करे सघिजे। पर बदकिस्मतीअ सां जॾहिं बि क्यूबा जे इनकलाब ते ॻाल्हायो वेंदो आहे त मज़ाहमत जे उन वसी कैनवास ते औरतुनि जे किरदार ते वरली को रंग ॾिसण में ईंदो आहे, जॾहिं त हक़ीक़त उहा आहे त जिते फिडल कास्त्रो जे गोरिलनि सख़्तु तरीन हालतुनि में बि आण मञण खां इनकार कयो, उते संदसि औरत साथियाणनि बि पंहिंजे इनकलाबी अज़म सां संदसि भरपूर साथ ॾिनो, जंहिंजो वॾे में वॾो मिसाल फिडल कास्त्रो जी सभ खां वेझी इनकलाबी साथियाणनि सीलिया सांचेज़ आहे। इनकलाबी तहरीक खां वठी क्यूबा जे नए रियासती निज़ाम ते नज़रसानी करण ताईं सेलिया सांचेज़ क्यूबा जी तारीख़ जो हिकु नाक़ाबिले फरामोश किरदार आहे। पोइ उहा कास्त्रो जी 26 जुलाई तहरीक जो हिसो रहणु हुजे या मैक्सिको खां क्यूबा ॾांहुं ईंदड़ संदन ॿेड़े ग्रीतमा जे पहुचण जी जॻह जी चूंड करणु हुजे, सियरा माइस्ट्रा में इनकलाबियुनि सां विढ़णु हुजे या तारीख़ी शऊर जी अहमियत खां वाक़ुफ़ु हूंदे इनकलाब जे दौर जो हिकिड़ो अहम दस्तावेज़ गॾु करणु हुजे। क्यूबा जे माण्हुनि लाइ पार्कनि में तालीमी सरगर्मियुनि जो इंतज़ाम हुजे या ॾुखियुनि हालतुनि में फीडल जो भरझलो थी बीहणु हुजे। हिन पंहिंजी सॼी ज़िंदगी पंहिंजे आदर्श ऐं पंहिंजे आदर्श जे मजसूम शिकिल फिडल कास्त्रो खे अर्पे छॾी हुई, जिन सां हिन 1980 में पंहिंजी आख़िरी दम ताईं निभायो। सेलिया सांचेज़ कॾहिं बि शादी न कई। हिन जो को बि डायरी जो वर्क मौजूदु नाहे। संदसि ख़ानदान जा बि के घणा तफ़सील मंज़र आम ते आयल नाहिनि। उन करे संदसि ज़िंदगीअ जो अहवाल शाइरी, तज़ियती तक़रीरुनि, यादगिरियुनि, मैगज़ीननि, तारीख़ी तस्वीरुनि, तारीख़ी जॻहियुनि ऐं माण्हुनि जे ॿुधायल ज़िबानी अहवाल मां ई ख़बर पए थी। 1956 में जॾहिं फिडल कास्त्रो मैक्सिको खां इनकलाब जो सुंदर सपनो पंहिंजे निड़नि में समाए जीअं ई क्यूबा जे साहिल ते पहुतो त जनरल बटेस्टा जे फ़ौजनि हिन जे काफ़िले ते हमिलो करे ॾिनो ऐं नतीजे में संदसि साथियुनि जो वॾो तइदादु मारिजी वियो। जेकी 12 ॼणा बचिया हुआ उहे बि सॼे इलाइक़े में छड़ोछड़ थी विया। जहाज़ जे बीहण लाइ उन साहिल जी चूंड सांचेज़ पारां कई वई हुई, पर फ़ौज जे ओचिते हमले करे कामरेडनि खे बदतरीन नुक़सानु रसियो। सांचेज़ उन जॻह जी चूंड उन करे कई हुई जो उते मौजूदु ॻोठनि में संदसि पहिरीं कमु थियल हो ऐं संदसि मज़बूत राबतनि जी मदद सां ई छड़ोछड़ थियल साथी वरी हिक ॿिए सां मिलिया ऐं आमिर सां अटकण लाइ पंहिंजो ईमान नए सिर ताज़ो कयाऊं ऐं नई जंगी हिकमत अमली जोड़ियाऊं। सेलिया सांचेज़ जो जनमु 1920 में क्यूबा जे ओभर में वाक़िअ हिकिड़े नंढड़े शहर ओरिएंटे में थियो। सेलिया जी माउ संदसि बालकपणे में ई गुज़ारे वई। संदसि पीउ डॉक्टर मैनुअल सांचेज़ सल्वेरा संदसि परवरिश कई। जीअं त संदसि पीउ डॉक्टर हूंदो हो, उन करे सेलिया उन वटि आयल मरीज़नि जी बदतरीन हालत ऐं गुरबत ॾिसी वॾे इज़तराब मां गुज़रंदी हुई। संदसि पीउ हिकु सियासी माण्हू हो ऐं सियासत जी शुरूआती सबक़ बि सेलिया हिन खां ई पिरायो। खेसि सॼे खिते में माण्हू चङी तरह सुञाणींदा हुआ ऐं संदसि उहे वास्ता इनकलाबी तहरीक में वॾा कारआमद साबित थिया। 1952 में फल्जीनको बटेस्टा नाले आमिर पारां क्यूबा जी हुकूमत ते ॿीहर कब्ज़ो कयो वियो त क्यूबा जे लखे नौजवाननि मांगे सेलिया जे अंदर में बि नफ़रत जी हिकिड़ी शदीद लहर उभरी ऐं खेसि उन ॻाल्हि जो अंदाज़ो थी वियो त अगरि उन आमिरियत सां विढ़णो आहे त पोइ हथियारबंद जिदोजहद खां सवाइ ॿियो को बि रस्तो नाहे। जुलाई 1953 में फिडल कास्त्रो पारां बटेस्टा जी हुकूमत किराइण जी नाकाम कोशिशि कई वई। कास्त्रो ऐं संदसि साथियुनि बटेस्टा जी फ़ौज जे मोकांडा बैरकुनि ते हमिलो करे ॾिनो ऐं नतीजे में उन्हनि ख़िलाफ़ इंतिकामी कार्रवाई कई वई। सांचेज़ जे अंदर में ॿरंदड़ आग खे पखिड़िजण लाइ दॻु मिली वियो ऐं हिन कास्त्रो जे 26 जुलाई तहरीक में शमूलियत अख़्तियार कई। जॾहिं कास्त्रो मैक्सिको मां पंहिंजी जलावतनी ख़तमु करे मोटियो त सेरिया माइस्ट्रा में विढ़ंदड़ गोरिलनि खे जंग जो ऐं खाइण पीअण जो ॿियो सामान पहुचाइण जो बंदोबस्तु कयो। हिन तहरीक लाइ नवां रज़ाकार भर्ती कया ऐं सेलिया कास्त्रो जी गोरिलनि ऐं ॿाहिरियुनि दुनिया सां राब्ते जो अहम तरीन ज़रियो हुई। 1957 में जनरल बटेस्टा जे क्यूबा में सेलिया सांचेज़ रियासत जे ख़तरनाक तरीन ॾोहारनि जी फ़हरिस्त में शामिल थी वई। जॾहिं हिन लाइ घेरो सफ़ा तंग कयो वियो त हूअ शहर छॾे कास्त्रो ॾांहुं सीरा मानेस्ट्रा हली वई। उते लापलाटा जे कमांड पोस्ट ते संदसि कमु कपिड़नि, खाध खुराक ऐं हथियारनि जी नज़रदारी करणु हो। हर उहा शइ जेका गोरिलनि जे ज़िंदा रहण लाइ ज़रूरी हुई उन जी ज़िम्मेवारी सेलिया जी हुई। सेलिया कास्त्रो खां कॾहिं बि परे न रही। हूअ जंग जे मैदान में बि लही वेंदी हुई ऐं दिलेरीअ सां विढ़ंदी हुई। क्यूबा जे ब्रिगेडियर जनरल तेती पेवेलिया मूजिबि सेलिया जंहिं पहिरीं जंग में बाक़ाइदा हिसो वरितो उहा मई 1957 में विढ़ी वेंदड़ यूवेरियो जंग हुई। उहो ॾाढो ॾुखियो वक़्तु हो। बटेस्टा जे रियासती गुंडनि जो शहर जे वॾे हिसे ते कब्ज़ो हो। उहे बमबारी कंदा हुआ ऐं केतिरा ई हारी संदन बमबारी जो शिकार थी विया।
सेलिया जी निगरानीअ में उहे इलाइक़ा हुआ जिते कॾहिं कॾहिं 40 खां 50,000 माण्हू ईअं ई मरी वेंदा हुआ। कॾहिं कॾहिं ॻोठ जे सभिनी घरनि खे साड़ियो वेंदो हो ऐं माण्हुनि वटि रहण लाइ का बि जाइ न हूंदी हुई। पंहिंजे सभिनी ज़िम्मेवारनि खां अलावा सीलिया उन्हनि बेघर ख़ानदाननि खे बि ॾिसंदी हुई। इनकलाबियुनि पारां जेके हिक ॿिए खे पैगाम मोकिलणा हूंदा हुआ, सीलिया पंहिंजे वारनि में गुल लॻाए उहे पैगाम उन्हनि में लिकाए खणी वेंदी हुई त जीअं सिक्योरिटी इदारनि खे शक न पवे। केतिरा ई दफ़ा हिन सिक्योरिटी चेक पोस्टनि जी चकास खां बचण लाइ ॻोरारी हुअण जो बहानो कयो। 1959 में जॾहिं संदन महिनतूं सजायूं वयूं ऐं क्यूबा जे आसमान ते इनकलाबी इंडलठ जा रंग निर्वार थिया त क्यूबा जे गादीअ जी हंधि हवाना में क्यूबा जे महबूब लीडर फिडल कास्त्रो जो काफ़िलो दाख़िल थियो त संदसि भर में बीठल सीलिया खे उन ॻाल्हि जो चङी रीति अंदाज़ो हो त वक़्तु उन्हनि जे कुल्हनि ते केॾी वॾी ज़िम्मेवारी विझी छॾी आहे। केतिरनि माण्हुनि जे तक़दीरुनि जो दारो मदार हाणे संदन हिकमत अमलिन ऐं फ़ैसिलनि ते आहे। इनकलाब खां पोइ बि सांचीज़ पंहिंजो किरदारु भरपूर नमूने निभायो। क्यूबा मां जलावतन थियल रद्द इनकलाबियुनि जे ख़ानदाननि खे पढ़ाइण खां वठी सॼे मुल्क में तफ़रीह जा मर्कज़ क़ाइमु करण ताईं सीलिया हर कमु पंहिंजी पूरी सचाई सां कयो। 11 जनवरी 1980 ते जॾहिं संदसि लाॾाणो थियो त फिडल कास्त्रो चयो, हूअ इनकलाब जी अलामत आहे। मुंहिंजो उहो पुख़्तो यकीन आहे त उहो हिकु बहितरीनु एज़ाज़ आहे उन औरत लाइ जंहिं पंहिंजे सॼी ज़िंदगी हिकु लम्हो बि आराम करण खां सवाइ, का हिकिड़ी ॻाल्हि बि विसारण खां सवाइ पंहिंजो फ़र्ज़ु अदा कंदे गुज़ारे छॾी। आउं साख़ सां चवां थो त खेसि पेश कयल उहा इनकलाबी भेटा मुंहिंजी दिलि जी गहराइनि मां निकितल आहे। हिकु सची वतन दोस्तम जंहिं पंहिंजी सॼी ज़िंदगी इनकलाब खे ॾेई छॾी, उहा उन भेटा जी मुस्तहक़ आहे। सांचीज़ जी यादि में क्यूबा खां वठी ज़िम्बाब्वे ताईं केतिरनि ई स्कूलनि, इस्पतालनि ऐं ॿियनि तारीख़ी इमारतनि ते संदसि नालो रखियो वियो आहे। हूअ अॼु बि क्यूबा समेत हर उन शख़्स लाइ उत्साह जो उहिञाण आहे जेके पंहिंजे वतन जे रोशन मुस्तक़बिल लाइ पंहिंजो सभु कुझु क़ुर्बान करण लाइ तयारु हूंदा आहिनि। इनकलाबी औरत सीलिया सांचीज़ तोड़े जो क्यूबा जे अॻुवान फिडल कास्त्रो जी ज़िंदगीअ में हिकु अहम किरदारु अदा कयो। ॿिन्ही जी तमामु घणी वेझड़ाई हुई। ॿिन्ही जो इनकलाब ऐं क्यूबा सां त इश्क हो ई हो, पर छा ॿिन्ही में प्यार जो बंधन बि हो। ॿई हिक ॿिए सां इश्क कंदा हुआ। सीलिया जी वफ़ात खां लॻभॻि 4 ॾहाका गुज़री वञण खां पोइ बि उहा ॻाल्हि अञा ताईं बहस तलब आहे।